जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो मैं बाहर म अभी एखर सेती आ गे हूँ कि अंदर म टीवी चलत हे। तो सुबह सुबह के अभी 7:30 हो चुके हे। हमन ह कुछ देर पहले उठे हन, जैसे कि वही 10 मिनट होइस होही। तो उठे के बाद मैं ह मुंह धो के आ गे हूँ, थोड़ा सा कंघी वगैरह कर लिए हूँ। तो अभी जात हूँ मैं ह, का करहूँ, चला आप मन ला दिखात हूँ। तो सबसे पहले जाबो हमन अंदर, अउ अंदर जात हन तो सबसे पहले हमन ला दिखत हे का चीज? ए गमछा। तो पटकू, त एला मैं ह रख देथव कुर्सी के पास म, अउ पर्स भी हर यही मेर रखा हे, ओहू लटका देथव। गमछा, पटकू कहिथव भाई, गमछा अइसने मुंह निकल जावत हे। अउ आज सुबह सुबह मोला प्यास लगत हे, तो मैं पानी पियत हव। वैसे भी डॉक्टर मन बोले हे ज़्यादा पानी पिए ला, आदत नहीं है ज़्यादा पानी पिए के, बस दिन म वही खाना खाथव या फिर नाश्ता करथव तो एक बार पी लेथव, अउ खाना खाथव तो एक बार पी लेथव। ओकर बाद फिर शाम को एक आध बार प्यास लग गे तो लग गे दोपहर म शायद तक, ओकर बाद फिर खाना खाथव रात के तब पीथव। ओकर बाद फिर ज़्यादा आदत नहीं है पिए के, मुश्किल से मुश्किल एक दिन म तीन गिलास या चार गिलास पानी अइसने पियत हूँ। मतलब जेतका टाइम कुछ खात हूँ ओतका टाइम, जैसे कि खाना हो गए, नाश्ता हो गए, तभे बस प्यास लगथे, बाकी टाइम बिल्कुल प्यास नहीं लगे ना, नहीं ध्यान भी नहीं जाए पानी पिए म। तो एक गिलास अभी पानी पी लियो, प्यास लगिस हे त। तो अब बस बैठ जात हूँ चिंटू के पास। चिंटू का करत हे, चला दिखात हूँ आप मन ला। क्या बोल रहे हो आप? मम्मी, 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 रोटी खाली। Mummy, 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 रोटी खाली। हाँ बेटा, दिख रहा है घड़ी। पढ़ो आप ना। मम्मी जी, सुबह रोटी खाली, रोटी खाली। हाँ, हाँ, ये रैबिट है। आर फॉर रैबिट, है ना? रोज नहीं दिया है इसमें। तो हमन गे रहेन बुआ मन इहाँ रात के, आप मन ला दिखाए ही हूँ। तो अभी सुबह हो गए, आज ना सोमवार के दिन हरे। अब पता नहीं ये वीडियो कौन दिन जाही, देखहूँ। अब लइका के संग में थोड़ा सा मोला ज़्यादा समय नहीं मिल पाथे, ओकर वजह से लेट भी जा सकत हे वीडियो ह। तो इतवार के दिन हमन ह आए हवन बिलासपुर चरहा गांव से, अउ जीतू हर वही दिन रात को गे रहिस हे मार्केट साइड, तो ओखर बर पहाड़ा लेके आए हे। तो मैं ह सोचत हूँ एक आध महीना भी चला लिही तो बहुत होही कहिके, तो संभाल के रखूँ, अइसे सोचे हूँ। लेकिन देखत हूँ अब चिंटू कतका दिन तक चलात हे पहाड़ा ला। तो ओह पढ़त हे अपन, अउ मैं ह बाहरत हूँ। तो ऐसे नहीं है कि पढ़ते हैं तो पढ़ते बात नहीं, वो खेलथे ओमा, थोड़ा से पढ़थे, थोड़ा से खेलथे, फिर निकल गे। जैसे दरवाजा खुलत देखथे ना, ओइसने वो मस्त एकदम खुश हो जाथे कि मोला निकले ल मिलही कहिके। दरवाजा खुलथे त निकलथे, ऐसे नहीं खोलवाए, खोलवाए बर ओखर दिमाग नहीं लगे कि मम्मी खोल ना, बाहर जाहूँ, ऐसे नहीं। वो बस अपन खुल्ला देखही ना तो निकल जाथे। तो ये वाले बहरी ला मैं सिर्फ बाहर ला बाहरे बर रखे रहे हूँ, ओकर बाद फिर ओला मैं छज्जा म टांग देथव। ओमा सिर्फ बाहर ला झाड़ू लगाथव अउ घर बर दूसरा वाला झाड़ू। त मैं ह ओला टांग दियों वाले झाड़ू ला, अब दूसरा झाड़ू निकालहूँ। अउ ये चिंटू सब सामान मन ला एती तेती फेंके ओला, मतलब एक जगह रख देथव। बाहर में पानी छिनके शुरू हो गए। ए चिंटू बाहर निकलत हे, जीतू हर जात हे दुकान चिंटू बर खई ले बर। त मत जा बेटा, चल अंदर, दरवाजा बंद करबो। लाइट भी गोल हो चुके हे, अंधेरा अंधेरा दिखत हे। मैं झाड़ू लगा दिए हूँ। अंधियार म ज़्यादा क्लीन नहीं आए वीडियो। अभी टाइम का हो गए? 8:30 होथे। मैं खाना चढ़ा दिए हूँ, भात बन गए हे अउ ये दे सब्जी ला बनात हूँ। एमा बस सब पानी डाले के काम हे। मौसम होवत हे खराब। पानी डाल दिए हूँ। चल तो, कोई टिक टाक नहीं, चल। भागत देख नहीं थी तेती। ये दे, मैं डाल दिए हूँ पानी। अब हल्का सुबाद आए लगिस। ज़्यादा कन पानी नहीं करे हूँ। का ज़्यादा कन नहीं करे हूँ, ठीक तो हे दे। हाँ, एक दू उबाल आही, ओकर बाद फिर हो जाही उतारे के लायक। एकदम ज़्यादा रसा नहीं, ना ही सूखा भी नहीं। ये दे पीस। तो एला चुरेन देथन। अउ ये दे हमार राजा बिटवा ह, ये दे देख, तैं का करत हस? चलो जी, चलो बैठो यहाँ पे। तो अब मैं गैस ला बंद कर दिए हूँ, हमर सब्जी हो गई तैयार। ये दे रसा अउ फर दोनों बराबर लेवल में आ गए हवय, मतलब साग ह हो गए हवय। तो अब एला मैं तोप देथव अउ का करहूँ, जीतू बर खाना निकालहूँ। अउ मोर बिटवा ह डैड कहत भागत हे, ओती नहीं हे रे डैड रे, कहाँ गया चिंटू? इधर आ, डैड अंदर में है, चलो चलो, ब्रश कर रहे हैं, देखना, चलो। वन, टू, थ्री, आ जाओ, दरवाजा बंद कर रहा हूँ मैं, जल्दी आओ। वन, टू, थ्री, फोर, five, चलो जल्दी आओ, अंदर आओ, अंदर आओ। हाँ बेटा, चलो अंदर, बाहर नहीं जाना ना, पानी गिर रहा है। तो ये दे भात ला पसारे हंव, अब एला उठाहूँ अउ जीतू बर निकालहूँ खाना। ओहर नहाथे, मतलब नहा के आथे। मैं हा दुआरी में बैठ गे रहे हंव, जीतू हर ना मोर जगह में बैठ गे रहिस बिस्तर में, मोला बैठे नहीं दिस, त मैं इही मेर आके बैठ गे हंव। ठंडा ठंडा हवा में, घर अंदर रहिबे त भभकथे अउ बाहर में आबे त ठंडा ठंडा लगथे, त थोड़ा से ठंडा गरम चलही। जीतू तैयार हो गे हे, जात हे ऑफिस, अब हम करबो तोर इंतजार। ठीक। देखूंगी मैं रास्ता घर में बैठी शाम से। तो अब कब जल्दी शाम होही के रास्ता देखबो। अउ चिंटू के टाइम पास बर तो मैं ह ओला पढ़ाहूँ अउ खेलाहूँ कुछु कुछु। तो दोपहर भर तक है ना, कैसनो करके निकल जाथे, शाम तक भी। ओकर बाद फिर 5 जैसे बजथे, तहाँ ले ओ पार ह मोला नइ कटे खरावत ले, मजा नइ आए ओती बर ह। मम्मी, हाँ बेटा। मम्मी, मम्मी, हाँ? काटुक ना, ना। कितना काटुक देखोगे बेटा, दिन भर तो देख रहे हो आप। कैसे? अच्छा, हाँ, मोर दवाई बचे हे। ले पकड़ दे। आप ही करे जी, मैं जी। ले पकड़ दे। चालाक बच्चा, होशियार बच्ची। देखो, आपके फैन लोग आपको देखते हैं बेटा, सब आपसे कितना प्यार करते हैं ना। Thank you बोलो, चलो thank you बोलो, thank you बोल, काटुक लगाऊंगी, बोल thank you, thank you बोलो ना बेटा। वो अभी अपन डैड मेर जात हे। तो जीतू चल दिए ऑफिस, अउ दू तीन झन लड़का मन आए रहिन हे। का चीज बर? ये देख लेवा आप मन खुद। भागवत होने वाला है सतबहिनिया मंदिर के पास में। तो अब हमन इहाँ के पूरा रहवासी हो गया, अइसे लगत हे। चंदा वंदा सब लेथे हमर से ता। तो हाँ, मैं बतात हूँ, संगीतमय दिव्य श्रीमद् भागवत सप्ताह ज्ञान यज्ञ। तो नहीं ना बेटा, अरे, तो हमन रसीद कटवाए हन चिंटू के नाम से। ये दे। सतबहिनिया मंदिर में भागवत होने वाला है 1 तारीख से। तो मोर पास चिल्हर नइ रहिस ना, तो 51 रुपया के रसीद कटवाए हंव अउ 5 रुपया सिक्का रहिस, तो ओही ल दिए हंव ना। तो चिल्हर नहीं है मोर पास, ऐसे कहिके तो ओमन मोला चिल्हर भी दे दिस हे, एक्स्ट्रा बिल्कुल भी नहीं रखिस हे, मैं एक्स्ट्रा दे दिए रहे हंव। तो समय में चिल्हर मन घलक काम आथे। तो फिर ठीक है, मोला दवाई भी लेना है, मैं दवाई नहीं लिए हंव, तो लगे हाथ दवाई भी ले लेत हंव मैं। हाँ, तो आप मन ला दिखात हंव मैं कौन सा दवाई लेत हंव, ठीक है? हाँ। मम्मी, दुई खिलौना दुई। हाँ, अपन दवाई खाना पीना नहीं है। तो ए रही सिरप, एहर कौन सा सिरप है? मल्टीविटामिन के सिरप है। Multivitamin and multi mineral syrup. ये सब विटामिन के। दिखा बेटा, अरे दवाई नहीं रे, दिखा। तो ये वाला हा कौन सा दवाई है, हुल्प मैं बतात हूँ। Calcium and vitamin D tablets. अरे, ये का तरीका है, कपड़ा पकड़ के खींचा था? एमा कैल्शियम, विटामिन डी है। नहीं ना बेटा, ए ले धर। अउ एक ठो अउ टेबलेट है। मम्मी, मम्मी, हाँ, हाँ, बेटा। लेना गोली है। ए हा iron and folic acid tablet. मैं चला दवाई खा लेत हूँ, ओखर बाद फिर बाद में मिलहूँ आप मन से। ये दे मोर दवाई ले लेके भगत हे, अइसने करही अब। दे दो बेटा, मम्मा का है, दे दो। आप अपना वाला तो खाते पीते हो नहीं, दे दो मम्मा का दवाई। चला फिर बाद में मिलबो। तो मैं आ गे हूँ अभी बुआ मन इहाँ, अउ स्वेटर पहिनत हँव, काबर कि ठंडा के समय हो गे हे, मोला ना ठंडा लगत हे। तो मैं बुआ मन इहाँ आ गे रहे हँव, काबर कि जीतू हर घर म रहिस हे, तो ओला पता नहीं रहिस हे कि ओला शादी म जाना हे, ओखर ध्यान से निकल गे रहिस हे। तो जब ऑफिस गइस हे, तो ओखर दोस्त मन के फोन आइस हे ना कि उमन ला शादी म जाना हे, तो फिर मोला फोन लगा के बताइस हे, रात हो जाही आए म कहिके। तो मैं बुआ मन इहाँ आ गे रहे हँव। अउ मोर देवर ला भूख लगत हे, तो नाश्ता चाहिए ओला, तो मैं बनात हँव का चीला। अउ तब तक मोर चीला के बनात ले देवर जी संभालत हे, चिंटू ला पढ़ावत हे। तो आज सिर्फ दूसरा दिन ही हे पहाड़ा के, अउ चिंटू हर चीर देथे पहाड़ा ला। मैं सोचे रहेंव एकाक महीना कहिके, एकाक महीना तो बहुत दूर के बात हे, दूसरइया दिन म ही वो पहाड़ा ला अपन चाचा के साथ मिलके फाड़त हे। मतलब ओखर चाचा नहीं फाड़त हे, वो पढ़ात हँव कहत हे, लेकिन चिंटू ह फाड़ दिस। तो चलो चीला बना लेथन, मैं ह बना लेथंव, बना लेथन कहत हँव, चीला बना लेथन। वैसे छोटे मोटे भूख के कोई ठिकाना नहीं रहे हमर, तो अभी वैसे खाना बनाए के टाइम भी होवत हे, लेकिन कोई बात नहीं, भूख लगत हे ओला तो हल्का फुल्का भूख बर नाश्ता ही करबे त ठीक लगथे। हर समय खाना तो नहीं खाए जा सके। तो अब आटा भी रखाए रहिस हे, तो ओखर चीला ही खाए के मन लग गिस हे, तो बनात हन। तो ये पहलइया चीला के शुरुआत हो गए, तो बनात जात हन अउ गरमा गरम एती बर खात जात हे। अउ हाँ बेटा। फेर बनात हँव अउ फेर एती बर आके बैठ जात हँव। थोड़ा से ओला सेके म टाइम लगथे ना, तो ढक देत हँव आके। ओ चिंटू, ओदे चीला खावत हस, देख बेटा। हाँ चिंटू, तोर चाचू मन खिलात हे ना तोला। पानी, पानी थोड़ा से गरम हे। चिंटू, ए समय गरम पानी पियत हे ना? हाँ। है ना? हाँ ना? है ना? हाँ ना? यस बोला। यस।